बिल्लू टॉप 10। यहाँ सबके ई चैनल में स्वागत करे छी। चलू आइ हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लए के आयल छी। तोरा आर के वीडियो पसंद एतो त लाइक जरूर ठोक दियो। त चलो आइ के बकचोदी शुरू करे छी। त अपन अपन कान में हेडफोन घुसाय ले। बोल गे पेट फुल्ली माल की बात छिए। छै मस्त जवानी हमर, हम छौरी छी हसीन। अच्छा मस्त जवानी छौ, छौरी हसीन छी, ते काम कर ने जाके कोनो ढकरा से पाल खान ले। हम तोरा सन सन छौरा के नै करबौ रे पसीन। हमरा सन सन छौरा के पसीन नै करबी त कोन ची गधा के लौड़ा पसीन करबी। पट कहबे तू टेंशन हटा देबौ गे। अच्छा कहबो त टेंशन हटा देबी आ नहीं हटेबी न टेंशन गैर परेशान लौड़ा मारबो न गैर कदीमे हो जेतो। मुहे तोड़ देबो। की बोली गे मुंह तोड़ देबी, तोरा मुंह में ऐसा लौड़ा मारबो न मुहे भंग जेतो। बोला हो दो टुटा भाई, तो की कहल चाहे छो? तोरा पकड़ के छाती सटा लेबोगे। अच्छा ओकरा पकड़ के छाती सटा लेबो तब की करबो? चोली में हाथ घुसा के हॉर्न दबाई दियो तब माल करता पो पो। एक मिनट में तोहरा पटा लेबोगे। अच्छा एक मिनट में पटा लेबो, एक मिनट में नहीं पटेबो ने तो तोरा घोड़ा से पेलवाई देबो। करे छे खाली फुटानी तुरे। फुटौनी करे छे तो तोहर घर किया जरे छौ? तोरे बाप के पैसा उड़बै छौ की? तोरा तू झूठो गरियाबै छी गे। तोरा गरियाबै छौ त मारन बाबा चोदी के मारते मारते दोह लहंगे में हगा। हमरा अंदर तोहर कोनो सेटिंग नै छौ। हमर कोनो सेटिंग नै छै त कर दही ने, नै कर देबी त मारते लौड़ा से देबो मुहे भसका। हाँ तो को भैया लोग कैसन लागलो ई वीडियो? अगर अच्छा लगल तो ललका के दबा दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। त हम एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो ला के आबैत रहबा तोरा आर के मस्ती करबे खातिर।